हमर बिरगांव के हरे संगवारी हो, हमर देख सकथो पूरा पानी भरे हे। इहूँ कम गिरत हे, लेकिन फिर भी पानी भरे हे संगवारी हो। संगवारी हो, जब से बारिश होए ना संगवारी हो, तब से हमर गांव में रोज पानी गिरत हे। हमरे माँ बतात हे संगवारी हो, वो लगा रहे हैं तो गांव में जब डेली गिरत बोलथे, डेली संगवारी हो, कल भी। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज के नए ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। आशा करता हूँ संगवारी हो, आप मन मस्त कुशल मंगल से हो संगवारी हो। मैं भी स्वस्थ मस्त हूँ संगवारी हो। तो बने रहो संगवारी हो और वीडियो में। वो जब से बारिश होए ना संगवारी हो, तब से हमर गांव में रोज पानी गिरत हे। हमरे माँ बतात हे संगवारी हो, वो लगा रहे हैं तो गांव में जब डेली गिरत बोलथे, डेली संगवारी हो। कल भी बहुत दो दो बार तेज बारिश होत बोलथे संगवारी हो, पूरा पानी पानी हो गए। खेती किसानी बर, मतलब धान बर संगवारी ज़्यादा पानी भी जरूरी है नहीं है संगवारी, पानी भी चाहिए और धूप भी चाहिए संगवारी, तो धान के फसल उसल बढ़थे। तो पानी एकदम बहुत ज़्यादा हो गए, वो नाम से ना कुछ काम हो पाते, इसे बोलत हे संगवारी हो। अब गाँव तरफ जानथो संगवारी हो, चूल्हा में बनाथे खाना ना संगवारी, तो आंगन मन मिलथे तो अउ दिक्कत हो जाथे संगवारी हो खाना ना बनाए बर। हमर बिरगांव के हरे संगवारी हो, हमर देख सकथो पूरा पानी भरे हे। इहूँ कम गिरत हे, लेकिन फिर भी पानी भरे हे संगवारी हो। अब यहाँ तभी भी पानी गिरत, तब गर्मी लगथे संगवारी, देख सकथो पानी पूरा भरे भरे। एला बाद में संगवारी हो पसहर चाउर बर एक सुपा और ये टुकड़ी में करके न झुकथे संगवारी हो, पूरा पसहर चाउर निकालथे एमे। हर साल निकलथे संगवारी हो, पूरा कर पसहर चाउर हमन का करगा का बोलथे, वैसे टाइप के मतलब धान ही हरे संगवारी हो, पूरा पके नहीं रहे, ओकर पहले ये करथे पसहर चाउर बर। ये पूरा पहले एती पूरा रहथे संगवारी हो, अब ओती घर बन के अब अतने जगह में जब ये निकलही ना संगवारी हो, तो आके पूरा एला झुपही, पूरा सुपा में ये टुकनी में करके करही, तो पसहर चाउर ये एकरे बड़े होए के बाद तब निकलथे संगवारी पसहर चाउर। रोज सुबह जल्दी उठूँ, रोज सोथंव संगवारी सुबह उठूँ करके, लेकिन रात को 2-3 बजे नींद खुल जाथे संगवारी हो, ओकर बाद उठे नहीं पाथंव संगवारी हो। और थोड़ा दूर जाके कहीं जाके ना अच्छा से वीडियो बनाए के सोचत हंव संगवारी हो, लेकिन रात में 2-3 बजे नींद खुल जाथे संगवारी हो, ओकर बाद सुबह 5 बजे दिक्कत होथे उठे बर। सुबह 5 बजे उठते ना संगवारी, तो जल्दी जाके वीडियो बना के आके फिर ड्यूटी उटी जाथन संगवारी, वैसे करथन संगवारी हो। लेकिन ये टाइम ना वही नींद खुल जाथे, त नींदे नहीं खुला संगवारी हो। और रात में भी लेट हो जाथे संगवारी हो, अब पानी उनी चालू हो जाथे, त दिक्कत हो जाथे संगवारी, 12 घंटा ड्यूटी होना से। कोशिश करूँ संगवारी हो, अउ अपन ला अच्छा वीडियो, अब बीच में एक आध दिन छुट्टी मारहूँ संगवारी हो, तो आप मन ला अउ अच्छा अच्छा कंटेंट देखे ल मिलही संगवारी हो। अभी सुबह के 7:15 बज गे संगवारी हो, 7:30 बजे ड्यूटी पर निकल जाथंव संगवारी हो। अउ 8 से 8 ड्यूटी थे, वो नाम से अउ ज़्यादा दिक्कत हो जाथे संगवारी हो। अभी बीच में एक आध दिन कोशिश करूँ संगवारी, ताकि अपन ला अच्छा अच्छा वीडियो देखे के मिले। अउ एती तो मिलही संगवारी, त्योहार वहार आथे तो बीच में छुट्टी होबे करही, अउ अच्छा अच्छा अपन ला वीडियो देखे के मिलही संगवारी। सुबह उठ के चल देथंव संगवारी हो, लेकिन अभी उठ नहीं पाता हूँ। एक आध दिन बीच में जाहूँ संगवारी हो, सुबह उठ के जाके मस्त वीडियो बना के अपन ला अच्छा अच्छा वीडियो दिखाहूँ संगवारी हो, अउ छुट्टी भी मारहूँ संगवारी हो। अउ एती संगवारी हो, अउ आप मन ला अभी बनात हंव तेकर से कई फैंसी आइटम, होलसेल के एती वीडियो देखे ल मिलही संगवारी हो। आप मन ला कुछ दिन बाद होलसेल विनिंग वाला जो भी ओमन ओकर वीडियो बनाहूँ, फैंसी आइटम हो गे संगवारी हो, साड़ी उड़ी हो गे, तो लेडीज मन के लिए तो और बहुत अच्छा संगवारी हो जानकारी, ये सब आप मन ला दूहूँ संगवारी हो। ठीक है संगवारी हो, अब संगवारी हो वीडियो देखा तो लाइक करे करो संगवारी हो, कमेंट करे करो, नया संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब जरूर करे करो संगवारी हो, बेल आइकन के बटन ला दबाए भूले मत करे करो संगवारी हो, ताकि आप मन ला सबसे पहले नोटिफिकेशन मिले और अच्छा अच्छा वीडियो देखे ल मिले संगवारी हो। ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।